हेलो माय डियर फ्रेंड आज गोटे नुआ भिड नहीं आसी जोटा मैंने जोटा भिडटा को आपण मैंने एक्चुअली कौन होता ना मु 2 दिन है मोटे हेल्थ प्रॉब्लम थी से भिड कर पार नी आज मु आउ थे गोटे भल भिड नहीं आसी जोटा कि हेल्थ टिप्स जोटा कि आपण मानकर मेन सब्जेक्ट है हेल्थ आपण मैंने हेल्थ केमी जगह आपंकर 10 घंटा निद दरकार आपण मैंने राति 10 रू राति 10 शई जातु गोटे पर्यंत अनिद्रा होगी मोबाइल देखु ना ये फास्ट टिप्स सेकेंड कथा है आपण मैंने जदि 10 रू 5टा कि 10 रू 7टा पर्यटन शोचती आपणकर हेल्थ आप एक्सरसाइज करूँ बा न करूँ कम से कम आपणकर थकापण बा स्ट्रेस रही सेकेंड टिप्स है आपण मैंने जो सका उठुंट ग्रीन टी पी पारे एमती वाक बकरी चाय बा कि लिप्टन आम कार ब्रांड मुझे मेंशन करूनी आपको जो ब्रांड मिल ग्रीन टी आपण मैंने नहीं पारे देखो ग्रीन टी ये लिप्टन कंपानी अच्छी आपण मैंने वाग बकरी भी नहीं पारे कि आपण मैंने आप जहाँ पसंद थी से ग्रीन टी आपण मैंने ने ग्रीन टी नेला आप पैकेटा खोलिए देखो ये पैकेटा आप खोलला आप गोटे पाउच बाहर भितर से पाउचटा को पाउचटा कौन करिए आप गरम पूर्व गरम पानी करके रखिए गरम पानी कौन करिए गरम पानी गोटे ग्लास कि गोटे कप गरम पानी आणिकी कप्रे रखिए ताकू कौन करिए ना ये ग्रीन टी जो पाउच अच्छी पाउच को ता भीतर बुड़ेबे बाहर करेंगे तापर आपणकर लेंबू जदि आपणकर हेल्थ माने जदि आपणकर लेंबू सूट करूनी बा एसिडिक अच्छी आपणकर शरीर माने देह रे एसिडिक अच्छी तो लेंबू पकेया की दरकार नहीं यार माने छोट पूरा छोट कट पीस नहीं कि आपड़ टिके पकेबे जोटा कि आपणकर स्वाद रे परिवर्तन आसो जोटा कि आप पीले भल लगे आपको तापर थर्ड कथा है ये महू देखो ये पुराना महू माने बहुत दिन पुराना हो गला कि महू के खराब हुए यार गोटे चामच पकई पारे कि आधा चामच पकई पारे माने कौन कौन रहा आपणकर गरम पानी गोटे कप तापर ये ग्रीन टी तापर लेंबूर गोटे ड्रप पकेबे तापर आपणकर जदि या द्वारा मिक्स करें जदि कला मिर्ची जोटा कहते काला मिर्च भी आपण मैंने पकई पारे काला मिर्च आपण मैंने जानी थे कौन आपण मैंने भी मुझे देखा दूसरी एटा जब गुंड करके आप रखिथे जस्ट आपण मैंने देखे दूसरी ये हूँ कला कला मंजी टाइप देखते आप ये देखो आपण मैंने देखिपे कला मंजी माने ये आपणकर जोटा कहते काला मिर्च से पकईबे तापर आपणकर यहाँ पीले ग्रीन टी कौन पीले कौन हम आपणकर माने जो आमर जो एनर्जेटिक फील हम आपण मैंने सका एक्सरसाइज करेंगे 15 मिनट कि 45 मिनट आप एक्सरसाइज करेंगे एरोबिक एक्सरसाइज करेंगे एरोबिक एक्सरसाइज कौन साइक्लिंग कि मैंने दौड़ी पारे कि मैंने चलिकी जापरेंगे घरे भी जदि आप चाहते घरे करने घरे भी बहुत नेट्रे मारदेवे एरोबिक एक्सरसाइज घरे भी आपणकर वार्म अप एक्सरसाइज केमी करा जाए आपण मैंने नेट्रे देखिपारे तो विशेषकर एरोबिक एक्सरसाइज आप मैंने देखिपारे माने दौड़ी पारे बा चली पारे बा आप 5 किलोमीटर बा 6 किलोमीटर आप साइक्लिंग करेंगे तो यहाँ है एरोबिक एक्सरसाइज आपण मैंने कले कौन हम आप बर्तमान रिसेंटली गोटे न्यूज आसाला आपण मैंने जानते लिभर सिरोसिस जड़े एक्टर होता जो कि ह्यूमान सागर तंकर होता तो ये सब लाइफस्टाइल चेंजेस एवं रिसेंटली मोर भी देह खराब होता केवल ये सब लाइफस्टाइल चेंज ये सब हो तो आपण मैंने ये लाइफस्टाइल को आपण मैंने चेंज करी आपण मैंने भल आपणकर बॉडी को मेंटेन करेंगे तो आज वीडियो आपण मानक मत लगुच मोर 100% देती आपण मैंने जदि भल लगुव भिडटी आपण मैंने सब्सक्राइब करेंगे लाइक करेंगे वीडियोटी को शेयर करेंगे आहरी भी भल भल वीडियो आने चेष्टा करूँ यार एडवर्टाइज करूना ये केवल हेल्थ टिप्स आपण मान लिवर को भल रखापी आपणकर स्टामिना बढ़ाई आपणकर लिवर को जब 100% भल रखार अच्छी आपण मैंने ग्रीन टी पी पारे एटा सका कि सन्ध्या नहीं पारे कि सका यार बहुत बेनिफिट मिलता है तापर आपणकर हूँ कहली एक्सरसाइज कहली तापर आपणकर जो चिकेन मटन अच्छी आपण मैंने सप्ताह अंडा सप्ताह थे नहीं पारे कि जब न नि बहुत भल आ गोटे कथा है मद तो मुझे पूर्व भिडियो कही के बर्तमान आगुरी जो आम जेनेसन लोक थे
ମାନେ ଆମ ବାପା କି ଆମ ବାପାର ବାପା ମାନେ ଜେଜେ ବାପା ହଉ କିମ୍ବା ଯିଏ ବି ହଉ ତାଙ୍କର ଯେଉଁ ଜେନେରେସନ୍ ଥିଲା ସେମାନେ ମଦ ପିଉଥିଲେ, ତାଙ୍କର ଲିଭର ବା ତାଙ୍କର ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ପ୍ରଣାଳୀ ଅଲଗା ଥିଲା। ସେମାନେ ଯେତେ ମଦ ପିଉଥିଲେ ବା ସେମାନେ ଯେତେ ମାନେ କମ୍ ହଉ ବା ଅଧିକା ହଉ ସେଇଟା ବଡ଼ି ସୁଟ୍ କରି ହେଉଥିଲା। କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ଆମେ ଖାଉଛନ୍ତି ତା'ର ମାନେ ଅଧିକାଂଶ 90% ଯେଉଁ ଫୁଡ଼୍ ଅଛି ସେଇଟା ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହେଉଛି ନା ମାନେ ଖରାପ ହେଇଗଲାଣି, ମାନେ ପ୍ରଦୂଷିତ ମାନେ ପଏଜନିୟସ୍ ୱାନ୍ ଟାଇପ୍ ଅଫ୍ ଆମେ କିଛି ଖାଇବା ପାଇଁ। ତେଣୁକରି ଆପଣଙ୍କ ଖାଇବାରେ ଆପଣ ଫ୍ରୁଟ୍ ଭେଜିଟେବୁଲ୍ ବା ସକାଳୁ ଗୋଟେ ଆପଲ୍ ଖାଇପାରିବେ, ବାନାନା କଦଳୀ ଖାଇପାରିବେ, କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଯାହା ଫେଭରାଇଟ୍ ଫୁଡ଼୍ ଥିବ ଆପଣ ଖାଇପାରିବେ। କିନ୍ତୁ ବିଶେଷ କରି ସମୋସା ବା ମାନେ ଯାହା ମିଠା ଜାତୀୟ ଖାଦ୍ୟ ମାନେ ଚିନି ହଉ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ମାର୍କେଟରେ ମିଳୁଛି ଜଲେବି ବା ଅନ୍ୟ ଯେକୌଣସି ମାନେ ମିଠା ଆସୁଛି ତାକୁ ସକାଳୁ ଖାଇବେନି। ଆଉ ଆପଣ ଏ ଗ୍ରୀନ୍ ଟି ପରେ ଆପଣ ଗୋଟେ ଆପଲ୍ ଖାଇପାରିବେ, ତାପରେ ଆପଣ ବାନାନା ଖାଇପାରିବେ, ଆପଣଙ୍କର ଯାହା ଥିବ ଆପଣଙ୍କର ଫେଭରାଇଟ୍ ସେଇଟା ଖାଇପାରିବେ। କିନ୍ତୁ ଜଙ୍କ ଫୁଡ଼୍ ଖାଇବେନି। ବର୍ଗର ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଯେଉଁ ବହୁତ ଅଛନ୍ତି ବର୍ଗର ଖାଉଛନ୍ତି କିମ୍ବା ଅନ୍ୟ କିଛି ଜିନିଷ ଖାଉଛନ୍ତି, ଦୋସା ବର୍ଗର ବା ମଇଦାରେ ବନା ହେଇଥିବା ଜିନିଷ ବା ବିସ୍କିଟ୍ ବି ଆମ ପାଇଁ ଦେହ ପାଇଁ ଭଲ ନୁହେଁ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଟିକେ ମଦଟାକୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ମଦ ଆଗରୁ କ'ଣ ଜେନେରେସନ୍ ଲୋକମାନେ, ମୁଁ ଯେଉଁଟା କହିକି ଆସିଥିଲି ଟପିକ୍ଟା ବନ୍ଦ ହେଇଯାଇଥିଲା, ଆଗରୁ ଯେଉଁ ଆମର ବୁଢ଼ା ବାବାମାନେ ଥିଲେ ସେମାନେ ମଦ ପିଉଥିଲେ, ସେମାନେ ପିଇଲେ ବି ତାଙ୍କ ବଡ଼ି ସୁଟ୍ କରିହେଉଥିଲା। ଏବେ ଆମର ଯେଉଁ WHO ଦ୍ୱାରା ଯେଉଁଟା ଆମର ଘୋଷଣା କରାଯାଇଛି 1 ଡ୍ରପ୍ ମଦ ବି ଆପଣଙ୍କର ଶରୀରରେ ବିଷ କରିଦେଇପାରେ। ତେଣୁକରି ଆପଣ ମଦଟାକୁ ପୁରା ମାନେ ଯେଉଁ ଆଗରୁ ଆମେ ଭିଡ଼ିଓରେ ମୁଁ ବହୁତ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିଛି ଯେଉଁଟା କହୁଛନ୍ତି 20 ଗ୍ରାମ 30 ଗ୍ରାମ ଆପଣ ପିଇପାରିବେ ଗୋଟେ ଦିନକୁ। ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ମାନେ ଯେତେ କେସ୍ ଆମେ ଆସିଲାଣି, ଗୋଟେ ଆକ୍ଟର ବି ଆମର ଚାଲିଯାଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ କେହି ଗୋଟେ ଡ୍ରପ୍ ସୁଦ୍ଧା ମଦ ପିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ତେଣୁକରି ଆପଣଙ୍କ ରିକ୍ୱେଷ୍ଟ ରହିଲା ମୋର ଭାଇ ଓ ଭଉଣୀମାନେ ଯେଉଁମାନେ ବି ଅଛନ୍ତି ବା ମାନେ ଭାଇ ହେଉ କିମ୍ବା ଆମର ପୁରୁଷ ହେଉ କିମ୍ବା ନାରୀ ହେଉ, କେହି ମଦ ପିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କର ଯେମିତି ମୁଁ ଭିଡ଼ିଓରେ କହିଛି ସକାଳୁ ଗ୍ରୀନ୍ ଟି ପିଇବେ, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଯାହା ଦିନଚର୍ଯ୍ୟା ଅଛି ସେଇ ଅନୁସାରେ କରିବେ। ରାତିରେ ଆପଣ ସନ୍ଧ୍ୟା ପୂର୍ବରୁ ରୁଟି କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଯଦି ଫେଭରାଇଟ୍ ଦହି ଥିବ କିମ୍ବା ଡାଲି ଥିବ ତାକୁ ଖାଇକି ଆପଣ ଟିକେ ଖାଇସାରିଲା ପରେ କିଛି ସମୟ ଟିକେ ଚଲାବୁଲା କରନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣଙ୍କର ଯଦି କ୍ଷୀର ଥିବ, କ୍ଷୀର ଗୋଟେ ଗ୍ଲାସ୍ କ୍ଷୀରରେ ହଳଦୀ ଗୋଟେ ଚାମଚ ପକାଇକି ରାତିରେ ପିଇକି ଶୋଇପାରିବେ। ଯାହାର କ୍ଷୀର ସୁଟ୍ କରୁନି ସେମାନେ କ୍ଷୀରଟାକୁ ଆଭଏଡ଼୍ କରିବେ। କିନ୍ତୁ ଶୁଦ୍ଧ ଗାଈ କ୍ଷୀର ସହିତ ଗୋଟେ ଚାମଚ ହଳଦୀ, ବର୍ତ୍ତମାନ କ୍ୟାନ୍ସର ପ୍ରିଭେଣ୍ଟିଭ୍ ହେଲା ହଳଦୀ, ଆଉ ଯେଉଁ ଲିଭର ପାଇଁ ବି ହଳଦୀ ଭଲ। କିନ୍ତୁ କୌଣସି ମୁଁ ରିକ୍ୱେଷ୍ଟ କରୁଛି ସମସ୍ତଙ୍କୁ କୌଣସି ଜିନିଷ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କରିବେ ନାହିଁ। ଯେମିତି ହଳଦୀ କଣ୍ଟିନ୍ୟୁ କଲେ ଖରାପ। ହଁ, ହଳଦୀର ମିନିମମ୍ ଆମାଉଣ୍ଟ ଯଦି ଆପଣ ଗୋଟେ ଚାମଚ ନେଉଛନ୍ତି ଆପଣ ଠିକ୍, କିନ୍ତୁ ଯଦି ଆପଣ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ନେଉଛନ୍ତି ଯେକୌଣସି ଜିନିଷ ହଉ, ଯଦି ଗ୍ରୀନ୍ ଟି ବି ଆପଣ ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ନେଉଛନ୍ତି ସେଇଟା ବି ଖରାପ। ତେଣୁ ଆପଣମାନେ ଦିନରେ ଗୋଟେ ଟାଇମ୍ ପାଖେ 2 ଟାଇମ୍ ନିଅନ୍ତୁ, ଲିମିଟ୍ ପରିମାଣରେ ନିଅନ୍ତୁ, ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କ ଦେହ ପାଇଁ ଭଲ ଲାଭ ଦେବ। ତେଣୁକରି ଆଜି ପାଇଁ ଭିଡ଼ିଓ ରହିଲା। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ହିନ୍ଦ।